अचो त चौथों कयूं ऑलवेज जो इस्तेमालु ऑलवेज जो प्रेजेंट कंटिन्यूअस टेंस में इस्तेमालु कीअं थो थिए ऐं प्रेजेंट सिंपल टेंस में इस्तेमालु कीअं थो थिए वीडियो वॾो त न थी वियो आहे न वीडियो वॾो थी वियो हुजे मतां वीडियो मतां वॾो थी वियो हुजे चङो थी वियो अथव ॾिसंदा कयो मिड़ई बर्दाश्त कंदा कयो मूंखे ऑलवेज प्रेजेंट कंटिन्यूअस प्रेजेंट सिंपल We can use always with the present continuous to means very often, usually with the added meaning of too often. जॾहिं असां always लफ्ज़ continuous यानी ज़मान हाल इस्तमरारीअ में इस्तेमालु कंदासीं त too often माना too often चाहे हिन खे often स्टैंडर्ड प्रोनाउंसिएशन often बि हिन खे चयो वेंदो आहे often या often हाणे वेरी ऑफन माना अक्सर करे माना घणे क़दुरु टू ऑफन तमामु घणो जेकॾहिं उहो कमु असांजो रिपीट थींदो रहे ऑलवेज विद द प्रेजेंट सिंपल मीन्स ऑलवेज विद द प्रेजेंट सिंपल मीन्स एवरी टाइम हाणे हुते छा आयो वेरी ऑफ्टन या टू ऑफ्टन पर हिते आहे एवरी टाइम माना हर वक़्तु मां तव्हांजो मथो खाईंदो थो रहां न ओके पढ़ाईंदो थो रहां बाबा ईअं छो था कयो हरूभरू ईअं छो था कयो अचो त हिनखे पढ़ूं हेठियां जुमलनि खे टॉम इज़ ऑलवेज इनवाइटिंग फ्रेंड्स हियर टॉम घणे भाङे पंहिंजनि दोस्तनि खे इते ई घुराईंदो रहंदो आहे हाणे ॾिसो अंग्रेज़ जॾहिं पंहिंजे ॿारनि खे पढ़ाईंदो त उहा वरी सिंपल इंग्लिश में पढ़ाईंदो सिंधी त उर्दू में त न पढ़ाईंदो न मां तव्हांखे सिंधी में थो पढ़ायां हिते जो उन ब्रैकेट में छा ॾिनो अथमि ही इनवाइट्स देम वेरी ऑफ्टन यानी हू घणे भाङे इते ई उन्हनि खे घुराईंदो रहंदो आहे वरी जो ॿिए जुमिले ते टॉम ऑलवेज इनवाइट्स अस टू स्टे एट क्रिसमस टॉम हमेशह हर क्रिसमस ते असांखे घुराईंदो आहे त तव्हां उते तरसो यानी तरसण जे लाइ असांखे हमेशह क्रिसमस ते घुराईंदो रहंदो आहे या घुराईंदो आहे ही इनवाइट्स अस एवरी क्रिसमस माना हू असांखे हर क्रिसमस ते घुराईंदो रहंदो आहे या घुराईंदो ई आहे या हर क्रिसमस ते घुराईंदो ई आहे इन जी माना ईअं बि तव्हां करे सघो था I am always making silly mistakes. Of course, I do. I must admit. I'm always making silly mistakes. I make silly mistakes too often. मां घणे भाङे इहे नंढियूं बेवकूफ़ीअ वारियूं ग़लतियूं कंदो रहंदो आहियां या कंदो आहियां I always make silly mistakes in exam. मां हमेशह इम्तिहान में यानी मां हर इम्तिहान में ग़लतियूं कंदो आहियां इहे जेके नंढियूं ग़लतियूं आहिनि इहे मुंहिंजी माना आदत आहे आई मेक मिस्टेक्स इन एवरी एग्ज़ाम माना हर इम्तिहान में मां इहे ग़लतियूं कंदो आहियां त इहो हुयो तव्हांजो प्रेजेंट कंटिन्यूअस टेंस ऐं प्रेजेंट सिंपल टेंस में फ़र्क़ु जेको मूं ऑक्सफोर्ड प्रैक्टिस ग्रामर मां ई पढ़ियो यूनिट नंबर 6 मां पढ़ियो ऐं उमेद त तव्हांखे सम्झ में बि आयो हूंदो सुठो बि लॻो हूंदो महिरबानी करे असां हेॾी महिनत था कयूं तव्हांखे पढ़ायूं था ज़ाहिरी ॻाल्हि आहे त तव्हां असांखे ऑनलाइन ॾिसो त जीअं असांखे बि कुझु फ़ाइदो मिले ऐं उन सां गॾोगॾु ॾिसो न तव्हां जेकॾहिं कंहिं स्कूल में तव्हां कॉलेजिस में या किथे बि ट्यूशन वग़ैरह पढ़ो था या तव्हां घर में ई ट्यूशन पढ़ो था कलाकु ॾेढ ॿ उस्ताद खे त ॿुधंदा आहियो न त मां बि त तव्हांजो उस्ताद ई आहियां न पोइ डायरेक्ट या इनडायरेक्ट उस्ताद त आहियां या न आहियां पढ़ायांव थो न सेखारियांव थो न सम्झायांव थो न त पोइ मुंहिंजो बि वीडियो खणी ॾिसो इहो 15-20 मिंटनि जो वीडियो आहे कॾहिं कॾहिं त मुंहिंजो 8 या 5 मिनट्स जो बि आहे पर डाउनलोडिंग जी धड़ बाड़ लॻी पई आहे हा थोरो ॾिसो सम्झो
शेयर कयो पंहिंजे दोस्तनि सां, ॿियनि खे बि ॿुधायो त जीअं उन्हनि जी तालीम में बि इज़ाफ़ो थिए बाबा। त मुंहिंजा दिलबरो, मुंहिंजा साईं, मुंहिंजा सजणो, इहो हुयो यूनिट जेको ॿिनि टेंसिस में फ़र्क़ु हुयो, जेको मूं पढ़ियो ऐं उमेदु आहे त तव्हांखे सम्झ में आयो हूंदो। जेकॾहिं सम्झ में न आहे आयो त इन यूनिट खे ॿीहर ॿुधो, ॿीहर सम्झो, ॿीहर पढ़ो, त जीअं तव्हांजो दिमाग़ बि खुले। सिर्फ़ु थो था थी ऐं रहिया रहियूं आहिनि ते न वञो, बल्कि तव्हां इन्हनि खे चङी तरह सम्झो, छो त टेंसिस मॉडल्स बेसिक अथव। बेसिक शयूं कवर न कंदव, बिल्कुलु यकीन सां चवांव थो, तव्हां हमेशह ईअं ई जीअं न गोश्त मार्केट में टंगियो पियो हूंदो आहे, ईअं टंगिया पिया हूंदासीं, या कंहिं ॿार खे खणी किथे पखे में या कंहिंमें चिंबड़ाए छॾियो या किथे चिंबड़ाए छॾियोसि, पोइ फत कंदो पियो, जेसिताईं साहु हूंदुसि हथनि में त पियो लटकंदो, न त ॿटको ॾेई अचे हेठि किरंदो। त अहिड़े तरीक़े सां तव्हां पंहिंजी बेसिक ते ध्यानु ॾियो। बेसिक कवर करे वियो त हर शइ सवली थींदव, हर शइ सुठी लॻंदव। घणो ॻाल्हाए वियुमि न, त पोइ वठूं था इजाज़त तव्हां खां। तव्हां असांजो धनी निगहबान। अल्लाह हाफ़िज़, टेक केयर, बाय बाय, सी यू इन कमिंग यूनिट।